नमस्कार, माझं नाव स्वरा संदीप चव्हाण. आज आहे गीता जयंती. काय असते बरं ही गीता जयंती? गीता जयंती म्हणजे आपल्या भगवद्गीता म्हणजे आपल्या हिंदूंचा एकमेव धर्मग्रंथ, जिचा आज जन्मदिवस आपण गीता जयंती या नावाने साजरी करतो. सुमारे 5000 वर्षांआधी भगवान श्रीकृष्णाने कुरुक्षेत्राच्या रणभूमीवर अर्जुनाला ही पूर्ण भगवद्गीता सांगितली होती. त्याच भगवद्गीतेतील आज मी तुमच्या समोर 4थ्या अध्यायाचे काही श्लोक म्हणणार आहे. ओम श्री परमात्मने नमः. अथ चतुर्थो अध्यायः. श्री भगवानुवाच इमं विवस्वते योगं प्रोक्तवान्हं वयं विवस्वान्मनवे प्राह मनुरिक्ष्वाकवे ब्रवीत् एवं परम्परा प्राप्तम् इमं राजर्षयो विदु सकालेनेह महता योगो नष्ट परन्तप स एवायं मया तेद्य योगः प्रोक्त पुरातन भक्तोऽसि मे सखा चेति रहस्यं हेतदुत्तमम्. अर्जुनोवाच अपरं भवतो जन्म परं जन्म विवस्वत कथमेतद्विजानीयां त्वमादौ प्रोक्तवानिति. श्रीभगवानुवाच बहुनि मे व्यतीतानि जन्मानि तव चार्जुन तान्यहं वेत्ति सर्वाणि न त्वं वेत्ति परन्तप. अजोऽपि सन्नवयात्मा भूतानामीश्वरोऽपि सन् प्रकृतिं स्वामधिष्ठाय सम्भवाम्य आत्ममायया. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानं धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. जन्म कर्म च मे दिव्यम् एवं यो वेत्ति तत्त्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सर्जन. वितराग भय क्रोधा मन्मया मामुपाश्रिता बहवो ज्ञानतपसा पूता मद्भावमागता. ये यथा मा प्रपद्यन्ते तांस्तैव भजाम्यहम्. मम वर्तमानुवर्तन्ते मनुष्याः पार्थ सर्वशः काङ्क्षतं कर्मणां सिद्धिं यजन्तम् इह देवता. क्षिप्रं हि मनुष्ये लोके सिद्धिर्भवति कर्मजा. चातुर्वर्ण्य मया सृष्टिं गुणकर्म विभागशः तस्य कर्तारमापि मा वित्य कर्तारं वयम्. न माम कर्माणि लिपन्ति न मे कर्म फले स्पृहा इति मायोभिजानाति कर्मभिर्न स वेत्ते. किं कर्मेति कवयोऽप्यत्र मोहिता तत्ते कर्म प्रवक्ष्यामि यज्ञात्वा मोक्ष्यसे शुभात्. कर्माणो अपि बोद्धव्य च विकर्मण अकर्मण च बोद्धव्य गहना कर्मणो गति. कर्मण्यकर्मय पश्येद कर्माणि च कर्मय. स बुद्धिमान् मनुष्येषु स युक्तः कृतसन्नकर्मकृत्. यस्य सर्वे समारब्धा कामसङ्कल्पवर्जिता ज्ञानाग्निदग्धकर्माणं तमाहुः पंडितं बुधः. त्यक्त्वा कर्मफलासङ्गं नित्यतृप्तो निराशयः कर्मण्यभिप्रवृत्तोऽपि नैव किञ्चित् करोति सन्. निराशीर्यच्चितात्मा त्यक्तः सर्वपरिग्रहः शारीरं केवलं